सखी अब आसिथिलु अभयर सन्धान हेलो अभयर सन्धान बुलु बुलु शेष पहुंची जाइछु ए अरण्यर नई तुट मध्यकू हेले सखी नई तुटरे राजहंसीटा किल्ली किल्ली हेई असुची रे आउ सेई राजहंसीर गोरा गोरा देहरे जलटपा राशि पड़ी मोती माणिक परी देखा जाऊ ए देखी सेदिन कही मो पाई गोटाए राजराणी खोजबार आउ जमा खोजा पड़ेनि वृक्ष मूल जो सुंदरीटा छिड़ा होती माणिक राज्य को नहीं पाठराणी करने भारी इच्छा होची चारि जन को पसंद करुछु जेकोसी गोटाए सुंदरी को पसंद करबो दी जन को नहीं निज राज्य को चली जाबा तमे गोटे नेबा मी गोटे नेबी आ तीनटा निज घर को फेरी जेबे घर के फिटी गले ताकर मन दुखी निज घर को फेरी जीवा पाई कोन मनटा दुख हबो जमा हबोनी भाई सांगरे आइचोती आमे दी जन को नहीं जीबू आ तीन जन को मन दुख हबोनी हेले भाई कथा रे अछि कोन अछि मोके क्या चिंता रे माने मुई तो चक्का में गिर होता देखै चिनारे पेन मार ले टका मी छोता ओके क्या चिंता रे मुई तो मन्ने मन्ने आउ लडू खाना रे ए देख भाई ए चारि जण जते बेले दुर्गा रूप नै तो मुंडरे जदी ब्रजपात करिवे तळा जंबारु पहुंचीबुनी मरिबो एटा कली जुग अच्छा कली जुग रे किछि ब्रजपात हबनी हां अने कौन कहबा भाई चार जमार बुझीबनी भाई मोर चट्टा मोटा जा चार जण तोर आउ जा हाई चाउची से कर मोर किंतु जने सुंदर साई वृक्ष मुडर ए चाखी मोटा चट्टा भाई ए दिजा ए मनंतर परिचयटा जानिना बात प्रथमे तापर जाई किछि कथावार्ता आगकू बढ़ाइबा अरे ए सुंदरी बरे अरे सुनो वाह कि सुंदर समुद्र लहड़ी खलोनीय उर्पिल के सौधाम सते जमीति कि सर्कर अपसरी मर्त्य मंडल को केवल मोहरी पाई अल्ले आसी अरे ए सुंदरी तुम नाटा कौन आ तुम घर कौटी मो परिचय सते तुम परिचय सुने चाहछ निश्चय ए देखा मो जने पुछकु मो परिचय दे परबिनी अच्छा प्रथमे तुम बचकु तापर मो परिचय भाबी चिंती कहि देबी ताले मो परिचय कहबा पड़िबो ताले मन दे सुनल सुंदरी मो परिचय मु होछि माणिक राज्यर राजा राजेश्वर नाम मोर बनाग्ने आउ आमे बेली भाई आसिथिलु जड़क संधान ए कानन मध्यकू आउ ए कानन मध्यरे बुलाबुली करबा समय हठात तुम मानक शुणी शब्द शुणी सीधा चली आसिलु नई तुतकू शुणिल मो परिचय हाँ सुनी सुंदरी तुम नाटा गान तारे मो परिचय शुणी एठा चली जिबा ता निश्चय चली जी कोन एठी रहिबू ताले म देखे सुनी नि नहले मो परिचय भूली जाई पारा जम्मा भूली बिनी मन न देई सुनिबी हम राज्य अछि कांचीपुर अच्छा आ मो पिता के नाम होछि वीरेंद्र ओ आ मो माता के नाम होछि सुचित्र अच्छा मो तांका एकमात्र छिय नाम मोरा तनुजा कोन कहलो तनुजा तनुजा वाह अति सुंदर नाटे रूप जमिति ना बेटी सेमिति ताखी से सुंदरी ना होछि तनुजा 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 हां तनुजा बनाग्नि चुप छ कोन कहबे मु तनुजा कहली मो ना तुम कहली काई कि मना कहू भाई हां मु जातक सुजुती जातक अरे देखी ए पर्यंत हम ती जणकर भला भाबरे कथा बात सारी तू सला जातक से आरंभ भाई हमें नुआ करी बहुटाई आनु बहुटी आनु बहुटाई आनिले प्रथमे जातक सुजा जाय सुजा जाय जातक सुजी जाइला परे पुओ झियर कथा वार्ता ठीक कथा आउ शीघ्र देख ले भाई तनुजा देखी तीन अक्षर तीन अक्षर बनाग्नि तीन अक्षर तीन अक्षर ले तनुजा तुला राशि अच्छा बनाग्नि वृष राशि वो जानि छी हेले लग्न रे रहिले शुक्र एकादश रे चंद्र अच्छा पंचम रे बृहस्पति सप्तम रे रवि सुतक रे रहिले बुध केंद्र त्रिकोण हेले भाई जातकटा सुजी गो तू सत कहू जातक खाली सुजी ना जातक मध्य कौन सब अछि चतुर्थ दशम राज जटक चखीरे चतुर्थ दशम राज जटक जेते पड़ी आउ तनुजा को जमा छाड़ी नाई ताको बच्चे सुजेवा माणिक राज्य को लेजवा पूजा सुजा करो अरे चखी तो तनुजा से तो किछि कथा होछि तो एठी किछि करा पे हां मो एठी हमन को से
ସହିତ ଟିକେ ମୁଁ ବି ଗପ ସପ ଚାଲିବ। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ତମେ ଟିକେ ଘଷା ଘଷି ହୁଅ ଆଉ। ଆଗ ଏ ବଡ଼ ହଂସି ଆଗ ଏ ବଡ଼ ହଂସି ରାଜ ସେବା ଉପମା ସତରେ ତନୁଜା ତୁମର ଏ ସୁନ୍ଦର ଚେହେରାଟାକୁ ଦେଖିଲା ବେଳଠୁ କାହିଁକି କାହିଁକି ଏ ମନଟା ସତରେ ଜମାରୁ ଭଲ ଲାଗୁନି। ହ୍ୟାଲୋ ଏ ତନୁଜା ତୁମକୁ ଗୋଟାଏ କଥା କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ? ଶୁଣିବ? ହଁ ଶୁଣିବି। ସତରେ ଶୁଣିବ? ହଁ ଶୁଣିବି। ଆରେ ତାହେଲେ ଶୁଣ ମୁଁ ତୁମକୁ ଏଇ ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟକୁ ନେଇ ପାଠରାଣୀ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ତୁମେ ଯଦି ମୋ କଥାରେ ରାଜି ହବ ବେଶ ଆନନ୍ଦରେ ରହିବ। ବନାଟି ହଁ ଏ ତୁମେ କଣ କହୁଛ? ବୁଝିପାରିଲନି? ସତରେ ତୁମେ ସୀମା ଟପି ଯାଉଛ? କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ତନୁଜା? ବାମନ ହେଇ ଚନ୍ଦ୍ରମାକୁ ହାତ ବଢୁଛ। ଆଚ୍ଛା ହାତଟା ପାଇବନି। ନାଇଁ ଲୋକ ହସା ହେଇଯିବ। ନାଇଁ ତନୁଜା ନାଇଁ ଏଠାରୁ ଚାଲିଯାଅ। ବାଜିବେନି। ହ୍ୟାଲୋ ଏ ତନୁଜା ଆସିବାଟା ଯେତିକି ସହଜ ଏଠାରୁ ଚାଲିଯିବାଟା ସେତିକି ସହଜ ନୁହେଁ। ଆରେ ବୁଝରେ ଅବିବାହିତ ପୁରୁଷ ତୁମେ ଦିନେ ନା ଦିନେ ଅନ୍ୟ କାହାକୁ ନିଶ୍ଚୟ ବିବାହ କରିବ। ହଁ, କରିବି। ଆରେ ମୋ ସହିତ ବିବାହ କଲେ ତୁମର ଅସୁବିଧା କଣ? ବନାଟି ବିବାହଟା ଧୁଲି ଖେଳ ନୁହଁ। ତାପରେ ବିବାହ କରିବାକୁ ହେଲେ ଦୁଇ ମନ ଦୁଇ ହୃଦୟ ମିଶିବା ଦରକାର। ଆଚ୍ଛା ମୋ ମନ ତୁମ ମନ ସହିତ ମିଶିନି। ଆରେ ତନୁଜା ମୋ ମନ ସହିତ ତମ ମନଟାକୁ ଥରେ ମିଶାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ସତରେ ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟର ପାଟରାଣୀ ହେଇ ବେଶ ଆନନ୍ଦରେ ରହିଛି। ଅନେକ ଦାସ ଦାସୀ ତୁମର ପାଦ ସେବା କରିବେ ଲୋ ପାଦ ସେବା କରିବେ। ବନାଟି ହଁ। ନା ମୁଁ ତ ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟକୁ ଯିବି ନା ମୁଁ ତ ପାଟରାଣୀ ହେବି। ତନୁଜା ବନାଟି ନା ସ୍ୱପ୍ନକୁ ବନାଗ୍ନି ଘୃଣା କରେ। ତୁମେ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛ ନା ହଁ? ସେଇ ସ୍ୱପ୍ନ କେବେ ସତ ହବନି। ଆଚ୍ଛା। ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଯିବ। ତୁମେ ମତେ ବନାଗ୍ନିକୁ ଭଲ ଭାବରେ ଚିହ୍ନି ପାରିଲନି ତନୁଜା। ଏଇ ବନାଗ୍ନି ଥରେ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖେ ସେଇ ସ୍ୱପ୍ନଟା ତାର ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିକି ରହେ। ଆରେ ମୁଁ ଦିନ ଦେଖିଥିଲି ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟର ରାଜାତି ରାଜା ରାଜେଶ୍ୱର ହେବାର ସ୍ୱପ୍ନ ଆଜି ଠିକ୍ ସେଇ ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟର ରାଜା ହେଇସାରିଛି। ଆଉ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନରେ ମୁଁ ଏଇନେ ନଈ ତୁଟରେ ଦେଖୁଛି ତୁମକୁ ପାଟରାଣୀ କରିବାର ତାହା ଅବଶ୍ୟ ପୂରଣ କରିବ। ବନାଟି ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ପାଇଗଲ ପାଇଯାଇଛି ହେଲେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କରେ ମଧ୍ୟ ଏ ତରୁଣକୁ ପାଇପାରିବନି। ଅଛ ଆଉ ପାଇବାର ତ ଦୂରର କଥା ତୁମେ ମତେ ଛୁଇଁ ମଧ୍ୟ ପାରିବନି। ତନୁଜା এই বনাগ্নি যাহা চাহে সেইয়া করে ছুঁইবি কଣ এମିତି অবস্থা କରିବି ଜୀବନରେ କେବେ ଭୁଲି ପାରିବନି। ନା ଭଲରେ କହୁଛି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯା। ନା ମୁଁ ରାଜି ହେବିନି। ଆଜି ଏଇଆ କହୁଛି ନା ତନୁଜା ନା ଶବ୍ଦକୁ ବନାଗ୍ନି ଘୃଣା କରେ। ଆଉ ଏ ବନାଗ୍ନି ଥରେ ତ ମୋ ଉପରକୁ ଆଖି ପଠେଇଛି ମାନେ ଜମାରୁ ଆଉ ଛାଡ଼ିବି। ଆସ ନା ମୁଁ ଯିବିନି। ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ମୋ ପାଖକୁ ଚାଲି ଆସ। ମୋ ଜୀବନ ଚାଲିଯିବ ପଛେ ମୁଁ ତୁମ ପାଟରାଣୀ ହେବିନି ହେବିନି ହେବିନି। ତନୁଜାକୁ ଏତେ ବୁଝେଇଲି ଜମାରୁ ମୋ କଥା ବୁଝୁନି। ବୁଝିଲାନି ଭାଇ ବିଳମ୍ବରେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ମାନେ ଶୀଘ୍ର କରନ୍ତୁ ଧର୍ଷଣ। ଆଉ ଏ ଗୋରା ଗୋରା ଦେହ ଛନ ଛନିଆ ଚେହେରା ଅରେ ଦେଖି ସେଇଥିରେ ଗୋଟାଏ ଦାଗ ଲଗେଇ ଦିଅ। ନିଶ୍ଚୟ ଦାଗ ଲାଗିବ। ସେ ଦାଗଟା ଯେତେ ଧୋଇଲେ ବି ଲିଭିବନି। ଜମାରୁ ଲିଭିବନି। ଆଉ ଏ ସିଧା ଅଙ୍ଗୁଳିରେ ଘିଅ ବାହାରେନି ମାନେ ଅଙ୍ଗୁଳିଟାକୁ ଟେଢା କରି ତୁ ଠିକ କହିଛୁ ଦେଖି ଘିଅଟା ବାହାରି ଆସିବ। ଏଥର ଦେଖ ତନୁଜା ତୁମର ଏ ଛନ ଛନିଆ ଗୋରା ଦେହର ଗର୍ବ ଅହଙ୍କାରଟାକୁ ମୁଁ ଫାଙ୍କିରୁ ଚୁରମାର କରିଦେବି। ଦେଖ ଏମିତି ଗୋଟାଏ ଦାଗ ଲଗେଇ ଦେବି এই রাজ্য রাস্তায় মোহ টেকি চালি পারিবনি। আস চলাটা খাইবা থানি রাতে ধুলি পকাই দেই। এইটা গোটায় পাগল। পাগল পাগলটা আরে দেখি ঠিক পাগল পরে হি দেখা যাଉଛି। আরে চলা আসলে কেন ভাই কোন ভাই আছো? কোন ভাই আছো? এ ভাই
তুমি মানে সমস্ত খেলো খেলুছ না মু भी তোমার সাথে খেলো খেলি চুপ কর করবে আমি খেলা খেলুছি তুই একটু খেলা বলে ভাবুছি এই এটি খেলা চালিনি যা কইছি মু তো দেখিলি সে ঝিও সহিত তুমি খেলুছিল মু भी তুম পরি খেলিবি কহিলি পরা এটি খেলা চালিনি ভলরে ভলরে কইছে জায়গা চালি যা না বুঝিবিনি যা কইছি না বুঝিবিনি যা কইছি না বুঝিবিনি আরে এই সোলা পাগল একটু খেললো বলি ভাবু খেলো বলি ଆଉ ଖେଳିଲ ଖେଳିବା ପାଇଁ ଦୌଡ଼ି ଚାଲି ଆସି ହଁ। ଆରେ ଦେଖି ହଁ। ଏଥର ଖେଳଟା ଖେଳି ମୁଁ ଖେଲେଇବି ହଁ। ଠିକ ଅଛି ଭଲ ଭାବରେ ଖେଳ ଏ ପାଗଲ ଏ ପାଗଲ ହେଇ! ତୋତେ ଶୁଭୁଛି ନା ନାଇଁ মতে ডাকুছ ହଁ কাই কি ଖେଳ ଖେଳିବୁ খেল ହଁ। তুমি ହଁ। ମୋ ସହିତ ହଁ। ଖେଳ ଖେଳିବି ଖେଳ ଖେଳିବୁ ଖେଳ ଖେଳିବି। ଏ ତୋତେ କବାଡି ଖେଳ ଜଣା ଅଛି কবাডি খেল হ্যাঁ। হ্যাঁ সেই কবাডি খেল খেলিবা খেলিয়া ଚାଲ ଖେଳିଆ ঠিক করিও হ্যাঁ। ঠিক করিও এই আমি কবাডি খেল খেলিবা ଚାଲ ଖେଳିଆ রেডি ରେଡି ଚାଲ ଖେଳିଆ কবাডি কবাডি তুমি তো মারুছ না মারিবিনি জমা মারিবিনি চাল খেলিবা তাহলে খেলিবা খেলিয়া এই কবাডি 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 ভাই সে পাগল ମାରିଲେ ଦେଖି ସେ ପାଗଳଟା ଚାଲିଗଲା ଚାଲିଗଲା ହଁ। ସତରେ ଚାଲି ଯାଇଛି ହଁ, ହଁ। ଆରେ ସୁନ୍ଦରୀ ତନୁଜା ଏ, ଏ, ତନୁଜା ତୁମେ ସେଇଠି ଆସ ପାଗଳଟା ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛି ଏଥର ଆମେ ଯଥା ଶୀଘ୍ର ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବା ଆସ ଲୋ ଆସ ମୁଣ୍ଡଟା ମୋର ଗରମ କରିନ ତନୁଜା ଯଥା ଶୀଘ୍ର ମୋ ପାଖକୁ ଚାଲିଆ ଆସ ଲୋ! अरे जखमी ଭାଇ अनेक वर्ष ପରେ ଆ, ଆଜି ମୁଁ 1600 ବୟସୀ ନବୀନା ତନୁଜାକୁ ପାଖରେ ଆ, ପାଇଛି। ସୁନ୍ଦରୀକୁ ପାଖରେ अरे जखमी ହଁ, এই ତନୁଜାର ଗୋରା ଗୋରା ଦେହଟା ହଁ, ମୋ ଦେହରେ ଲାଗି ହଁ। ମୋ ଦେହଟା ଶୀତେଇ ଯାଉଛି ରେ ଭାଇ अरे जखमी ନୂଆ ଲୋକ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ अच्छा अच्छा ଧୀରେ ଧୀରେ हाँ ନହେଲେ ନୂଆ ଲୋକ ଡରିଯିବେ ଭାଇ ओह ଡରିଯିବେ ନୂଆ ଲୋକ अच्छा ଟିକେ ଗେଲରେ ଗେଲରେ କଣ କହିଲେ ବା ଗେଲ କରିବା ଗେଲ କରିବାକୁ ନୂଆ ଲୋକ ଡରିଯିବେ ଆସ ମୋର ଧନ ହଁ ହଁ ଆସ ମୋର ସଙ୍ଗାତୁଣୀ ହଁ ଆସ ମୋର ପ୍ରିୟତମା ହଁ ଆସ ମୋର ମିତଣୀ ଆଲୋ ଏ ତନୁଜା ମୋ ପାଖକୁ ଆସ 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 ଧନ ତୁମକୁ ପାଇ ମୋ ଜୀବନଟା ଧନ୍ୟ ହେଇଯାଇଛି ଧନ୍ୟ ହେଇଗଲା ସତରେ ତନୁଜା ତୁମକୁ ମାଣିକର ରାଜ୍ୟକୁ ନେଇ ହଁ ହାତ ରାଡ଼ି କରି ରଖିବି ଅନେକ ଦାସ ଦାସ ତୁମର ସେବା କରିବି ଆଲୋ ଏ ଧନ ତୁମର ଧନ ଚନ୍ୟା ଗୋରା ଦେହ ହଁ ଚିକିଣିଆ ଗାଲ ସେଇ ଚିକିଣିଆ ଗାଲରେ ଗୋଟାଏ ଚୁମ୍ବନ ଦେବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହଉଛି ଏ ଏ ଭାଇ ଅରେ ଦେଖି ଭାଇ ଦେଖି ଜାଗା ଦେଖିକି ଚୁମା ଦେବ ଅରେ ଓ ଜାଗାରେ ଚୁମା ନାଇଁ ଦେବ ନାଇଁ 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 ନହେଲେ ଡରିଯିବେ ଆରେ ନୂଆ ଲୋକ ଆମେ ପୁରା 7 ଜନ୍ମର ସାଥୀ ହବା ହଁ ଆମେ ପୁରା ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଯାଇଯିବା ହଁ ହଁ ଆରେ ସ୍ୱାମୀ ପାଖରେ ସ୍ତ୍ରୀ କ'ଣ ଲାଜ କରନ୍ତି ଏ ଭାଇ ନୂଆ ଲୋକ ଲାଜ ଓଠଣା ଖୋଲି ଦିଅ ପ୍ରିୟ ନୂଆ ଦେଖିବାକୁ ଚାହେଁ ତୁମର ସେଇ ଚନ୍ଦ୍ର ଭୋଜନଟାକୁ ଆରେ ଓଠଣା ଖୋଲ ଖୋଲ। ଓଠଣା ଫିଟେଇ ଦିଅ ଆରେ ଖୋଲ ମୁଁ ତନୁଜାକୁ ଚାପୁଡ଼ି ଧରିଥିଲି ହଁ ଶଳା ପାଗଳ କେମିତି ଆସିଲା କେମିତି ଆସିଲା କେଜାଣି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ଭାଇ ଆରେ ଶଳା ତମେ ତ ତନୁଜାକୁ ଜାବୁଡ଼ିକି ଧରିଥିଲ ଧରିଥିଲି ସତ ମୁଁ ଦେଖିଲି କ'ଣ ଦେଖିଲୁ ମୁଁ ଭାବିଲି କ'ଣ ଭାବିଲୁ ତମେ ଖୁମ୍ପୁଥିବ ମୁଁ ଦେଖୁଥିଲି ମାନେ ତମେ ଖୁମ୍ପୁଥିବ ମୁଁ ଦେଖୁଥିଲି ଆରେ ସେଇଥିପାଇଁ ଏପଟେ ମୁହଁ କରି ଛିଡ଼ା ହେଇଛି ତମେ କେମିତି ପାଗଳକୁ ଧରିକି ଜାବୁଡ଼ି ଧରିଲ ମୁଁ- ଚୁପ୍ ଶଳା ଆରେ এ ভাই খেলটা ঠিক ଥିଲା ଯେ ହେଲେ ମତେ ଟିକେ କୁତୁ କୁତୁ ଲାଗୁଛି ସୁକାଶ
हेलो ठीक थिला तोते कुतु कुतु लागुतला तोते प्राय जग्गा छाड़ी चली जीवन पाई कहिथिली कोन पाए छे कोन पाए चले असले पड़ी थरे ମୁଁ ତ ତୁମ ସାଥେ ଖେଳ ଖେଳିବି ए आर करू मो सहित खेल खेली अरे कहिली पर एटी खेल चाली नी रे ମୁଁ ତ ଦେଖିଲି ସେ ଝିଅ ସହିତ ତୁମେ ଖେଳୁଛ ए सोळा पागल मो मुंड तो गरम करि साल अरे ए चखी भाई। ए सोळा पागल याकू खेल ही भाबुची रे ତମେ ତା ସହିତ ଖେଳ मु ଖେଳିବ खेलिबी ହଁ पुणे पागल सहित हाँ। ए जमा खेलिबी ଚାଲ और करबा और करो ଚାଲ ଯିବା ତନୁଜାକୁ ଛାଡ଼ିକି ପଳା पळेबा ତମେ ଯଦି ନ ଖେଳିବ ए चाकी हाँ। तो मुंड बोधे खराब है मुंड। सोला केते वर्ष जाए अपेक्षा करथिले एमिति सुंदरी टाकू पाखरे पाइछि जमारे छाड़ी जाई हो जम्मा छी फिर ତା ସହିତ ଖେଳ ଖେଳ खेल खेली हो जा सुंदरी पाई पागल सहित खेलवा को पड़िबो ପଡ଼ିବ ପଡ଼ିବ अरे अरे खेल खेलिबो पर मो सहित खेलिबी ତୁମେ ଏ ଭାଇ ତୁମ ସେଇ ସାଙ୍ଗ ନା ଭାରି ଦୁଷ୍ଟ ଲୋକ जे जमारे खेली परिबो ମୋତେ ମାଇଲା मु जमा मारिबो खेलिबा ନାଇଁ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗ ए नहीं बाबा नहीं प्रथमे आम दी जन खेलिबा खेल जदि भल लागिबो समस्ते काटे पुणी थोड़ी खेल आरंभ करबा ଦି ଜଣ ମଜା ଲାଗିବନି मजा लागबोनी अरे एमिति गोटे मजा खेल ना लागिबो, मजा लागिबो। जेमिति कि मजा लागबो ଏ ଭାଇ ସତରେ ଗୋଟିଏ ଖେଳ ମନେ ପଡ଼ିବ को खेल भाई को खेल କୋଉ ଖେଳ କହିବି ସେଇ ଖେଳର ନାମ ହଉଛି ସେଇ ଖେଳର ନାମ ହଉଛି ବର କନିଆ ଖେଳ चुप कर कर ओरो कन्या खेल ए ताको खेल कोन ଖେଳନ୍ତି ନା केमिति खेल ଯେମିତି ଖେଳନ୍ତି ଦେଖ ମୁଁ କନିଆ कन्या ତୁମେ ବର तू ହେଇଯିବ ଆମ ବାହାଘର चुप कर छोड़ा कौन कर बैठला तू कन्या हबो मु बर हेबी तो सहित पुणी मोर बाहाघर हबो ଖେଳରେ खेल रे अच्छा ଦେଖିବ ଭାଇ କେତେ ମଜା ଲାଗିବ आ हो धनटा कन्या हबो रे ବର मो धनटा कन्या हबो मु बर हेबी आम दी जनकर बाहाघर केते आनंद रे रहबा अरे धन तुम माता पिता घरे छाड़ी के आसवा पड़ो तापर मालिक घर राज्यर जन प्रजा सहित मु बर जात्री तुम घर को बाजा बाजीब ବାଣ ଫୁଟିବ ସେଇ ଲୋକ ବାଣ ଫୁଟି ଦେଲେ ମତେ ଭୟ ଲାଗେ ए मु पूरा सांग अच्छी कहीं भय कर बाण फुटेब ନା ଫୁଟେଇବିନି आ फुटेबनी ରୋଷଣୀ ଚାଲିବ ଆଗ ପଟରେ ମୁଁ ଲୁଙ୍ଗି ଡ୍ୟାନ୍ସ ମାରୁଛି मजा लगे आओ धनटा भारी सुंदर देखा आपर मोहर ओठटा खाली एमती भाने देवी जीवन में खेल ଆମେ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଖେଳ ଖେଳିବା
ମୁଁ ବି କହି ଦଉଛି ଯଦି ମୋ ସହିତ ନ ଖେଳିବ ନା ସତ କହୁଛି ଜାଗା ଚାରି କୁଆଡେ ଯିବିନି ସେଇଠି ବସିକି ଜଗି ରହିବି ଜଗି ରହିବି ପାଖ ମୁହଁରୁ ଶିକାର ଛଡି ନେବା ପାଇଁ ଏତେ ବୁଝେଇଲି ଜମାରୁ କଥା ବୁଝିଲ ଖେଳ ଖେଳିବୁ ସରା ମୋ ସହିତ ଖେଳ ଖେଳିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରି ଆଜି ତୋତେ ମୃତ୍ୟୁର ଖେଳଟା ଖେଳେଇବି ଏଇ ଦେଖ ଦାରୁଆ କଡ଼ କରି ତ ବେକ କାଟି ଶେଷ କରିଦେଇଛି ଏଇ ଦେଖ साला को पूछा अबे बाबा ताकू तले थई आमे समस्त संग होई चलिबा पहिली पळे ताकू तले थई पक्का रे बाबा पक्का तुमे माने मामा मारि दिबो आउ तो पक्के काकू मारिबनी पहिली पळे मारिबनी मते मारियो परा नहीं मते मारियो परा अरे भागले ए चखे मारी देवी का को करबे हे भगवान ए सोला पाखलटा तो पर बड़ बंद किछु बुझ और अरे बाबा ए ताको थले थई दे आमे सत्तर सांग खेलिबा ताको थले थई दे कहछि थई दे रे बाबा जमा मारिबे मते मारिबे कहले पड़ा अबे मते मारियो भगवान कौन करेंगे अत जमार बुद्धि बाट देखा जाऊनी ए माँ बाबा ने कि गोटाए भल रास्ता देखाओ कि गोटाए भल रास्ता देखाओ मन पड़गला साराटा अस्त्र शस्त्र मारी हेनी बुद्धि बल मारे पड़ो हाँ बुद्धि बल ए बाबा कमी तले थई दे सतरे समस्ते सांग चलवा तो सम्मुखर मो तरबारी तले पकईदेली एथर ताकू तले पका समस्ते सांग चलवा जा हो मनीष बंचीगला बाबा कौ खेल खेल मत तो किसी खेल मन पड़ुनी ए भाई मत गोटे खेल मन पड़गला मन पड़ भगवान कौ खेल मन पड़ी कि जाने पागल खेल से खेलर नाम होउची से खेलर नाम होउची बहुचोरी खेल बहुचोरी खेल मो जीवन रे एमती खेल ना जानी नथली शुणी नथली जोड़ा पागल केमिति जानती के जाने अरे बाबा केमिति खेलंती रे केमिति खेलंती हेले तुमे किछि जानि ना तुमे किछि जानि ना ए भाई मु जानि छी ना मु सिखाई देबी केमिति खेलंती देखा तुमे लुचिबो मु लुचिबी हां मु खचिबी अच्छा एटा को कहंती पौची अरे मु लुचिबी कोठी लुचिबी कोन करबो मु जमार को जानि तू लुचिबो मु लुचिबी हेले भाई हां भाई एमिति जगह रे एमि चौका देखि मारी सारा तते किए देख बाकी जब तू जोटी लुचि ए निश्चय खजी सत्ता कहछ सत्ता कहछ ठीक अछि ताल खेलिया अच्छा ए भाई तुमे मारी भला ए आवे बहुत चोरी खेल खेलिबा बहुत चोरी खेल खेलिबा मारे मत लगी अरे सारा
ଧନଟା ଆଜି ଭବିଷ୍ୟରେ ଖେଳ ଖେଳିବ हाँ भाई ए भाई हाँ? मारी मारो ତୋରେ ଏ ମାରିବିନି ମୋ ଧନଟା ମତେ ମିଳି ସାରିଛି ମୁଁ ଭଲ ଲୋକଟା ଜମା ମାରିବିନି ହେଲେ ଧନ ମୋ ଅନ୍ତରାତ୍ମା କ'ଣ କହୁଛି ଜାଣିଛ ଶୁଣିବ ଶୁଣିବ ଆରେ ଶୁଣ ମୋ ଅନ୍ତରାତ୍ମା କହୁଛି ଯଥା ଶୀଘ୍ର ତ ରକ୍ତ ପିଯିବ